गुलजार वाह वाह जब ये कार्यक्रम में उपस्थित बा। हाँ जी काका चाचा नौजवान साथी बबुआ लो सबके गोड़ छू के गोड़ लगतनी। अरे जिया जिया ज्यादा दूर हमार घर ना हो, हाँ जी क्षेत्र के अपन बानी। हाँ हाँ रवा लोग के संयोजन से वाह एबरा यूट्यूब पे हमार बहुत सारा प्रोग्राम छूटल बा। हाँ जी अरे वो लोग के आशीर्वाद प्यार दुलार मिलल बा। वाह तो चाहे कि ऐसा ही प्यार दुलार आशीर्वाद बनैले रही हाँ जी कि लड़का और ही आगे जाओ। आई जाओ अंकेश इंटरटेनमेंट, उजाला इंटरटेनमेंट, सागर फिल्म्स, विजय स्टूडियो, एगो दुकान भोजपुरी ब्रांड दुकान चैनल बा। सबके पैर छू के प्रणाम करतनी। अच्छा हम कि इतनी छोटो लड़का पर आशीर्वाद रहुआ सबे तोनी तोनी दे दी। हाँ जी हाँ जी ढेर हमरा ना चाहिए ना तोनी तोनी दे देम सब आदमी तो हो जाई काम हमार। हाँ जी लेकिन रउआ लोग के संयोजन से एगो हमार गाना 1 मिलियन गइल बा। हाँ हाँ ज्यादा समय नाले में एक लाइन में माइक के बोलावे के बा। और ओकरा बाद से जवन रउआ लोग खोजता नी लो हमारा नम्रता जी के बीच में होई। कौन सी धनेंजय भैया तो कोई नहीं हो, कोई नहीं हाँ लेकिन मजा ना आइल हो। माजा ना आइला कोल्ड ड्रिंक आइला बांध बांध तो ऐसे एगो देवी गीत गाई हाँ जी ओकरा बाद से हम मजा लियाई। ले आई कहल गइल बा हाँ जी कि पत्थर को पीस देने से कभी मैदा नहीं होगा, कि पत्थर को पीस देने से हाँ जी कभी मैदा नहीं होगा। हाँ आ यहाँ के मर्दों को कोई हरा दे समाई का लाल कोई पैदा नहीं होगा। अगर जोरदार ताली एगो होके के चाहिए लड़का वाह। खातिर। वाह वाह क्या बात वाह एक बार प्रेम से बोली बजरंग बली की जय जय। महाराज वाला सुस्त बनी लो ऐसा बोली लो कि ये गांव का मोछड़ दूसरा गांव में चल जा आ वो गांव के लोग आए लोग खेता तो ओकरा अगला गांव में, आ वो गांव के तो ओकरा अगला गांव में। अरे वो गांव के तो तहर दादी उतना दूर ने उतना पे ठोइले रहली है। अरे इनकर दादी व्हाट्सएप चलावेली, ग्रुप में डलले रही। अच्छा ग्रुप में तहर दादी व्हाट्सएप चलावेली हाँ जी तो हमार बाबा फेसबुक चलावे लो। तो कह दी अपना दादी से फ्रेंड रिक्वेस्ट भेज दिया तो एक्सेप्ट करवा लेम। एक्सेप्ट करवा लेम। चिंता जन करो, चिंता जन करो बाबू। एगो बड़ा बढ़िया लय लागल। कौन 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 बड़ा पश्चिमी दिशा में गानवा हिट कइले रहल। अरे ननद भौजाई के मेटर बा बेटर बा एकरा खातिर भाव में आवे के पड़ी। आजांडा रोल में तो तहने आजांडा रोल में अरे कहल गइल बा हाँ जी उ चूल्हा बेकार बजावना में तावे नहीं खे, उ पड़ोसी बेकार बजावना से लगावे नहीं खे, उ मेहरारू बेकार बिया जावना में छावे नहीं खे, हाँ जी आ उ कलाकारो बेकार बजावना में भावे नहीं खे। और जादव जी बेकार बारे जगह घर पाभर सजाऊ नहीं। ना ना ऐसा बात नहीं खे। तो का कहती भाव में आवे के पड़ी कैसे। हाँ आजांडा रोल में ए बाबू भक्ति में बैठल बड़ा पैसा ले ला बिहान गावन जाए ई सब आशीर्वादे न हो। हाँ जी पूर्व मुखिया हरेंद्र सिंह वाह उनके ही संयोजन से यहाँ पे हम लोग का कार्यक्रम हो रहा है। हो रहा तो है चरण में बार बार नमन आशीर्वाद का दरकार रहेगा। तो चाहे कि तनी हमरो पर मुखिया जी ध्यान देत रहे। कैसे कहे के बाबा बुआ अरे जी ये बड़की माई तहार बड़की माई कहिया से प्रोग्राम में घूमे लगली हाय लॉकडाउन जो ना करा दे तो यही मुंह से बड़का बाबू कह के प्रणाम ना कर लेवे के रहलो। आशीर्वाद बड़ा बढ़िया मिल रहे। ए बाबू आ जाई तो तनी रोल बा आजा तो रोल आजा के निभावे के चाहिए। चढ़ू तनी आ जाई ए ना ना भौजाई ननद से कह तरी ए सरकत काहे बाड़ू तेरे बेटी पतो कर सरका मत नया बड़ू तो सरकत तरू। हाँ बेटी पतो ही करान सिखा ना ना तू के हुआ और के सिखेला का जौन तू हव तौने हमहू हई। हाँ ए ननद जी ए ननदी रे ए ननदी कब बोला ना तो चल जीबा पीछे। ए ननद जी ननद हो रउर भैया गौना करा के लिया देहनी लिया दे हम कहे नी कि हमरा के नैहर पहुंचा दी पहुंचा दी तो मुदइया पहुंचोइबो ना करेला। अरे नदिया के बेटा कम बा तो तनी रउआ जाके कहती कही दी समझाईती समझाई आ कहे के बाका तनी 5 लगा दी। आए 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 अरे तो तीसिया के दिलावा आए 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 आ होई कोरोहिया जोन नो दी। अरे भाइयों रे अरे तो जैसे जरहिया रा अरे हमार छोटी रे आना दे लई
ई रही ई रही लेकिन हमनी के माई के बोलावे के बा कौना भाव में हे माँ माई हो अब है लड़का कुछ गावेला ना गावेला ना तार आशीर्वाद बा तो दू शब्द बोलाता बोला तामु कैसे दीपक भाई आवे के बा बा तो कवने माँ से मिया हरि हरा भैया रे नाना रे हरि हरा भैया रे जहाँ हो मारे मारे वही जो उहो बाजी कैसे कैसे तो कवने माँ से मिया हरि हरा भैया रे नाना रे हरि हरा भैया रे कवने माँ से मोहिया कवने माँ से मोहिया धोते धोते तो हर मदिलिया कुछ हम ना कहे हाँ जी ये गोरी जीरो लगा के पहुंचा दी पहुंचा दी करिया में बुनिया की ना जाई सीधा बोला ना तो चल जीवा पीछे हाँ। ये इतना ही बोल तू हो देखा के मत पूछी हाँ तब ना जवाब दे तारी भौजाई के आ कह तारी का ये बबुआ हरी तो चैते माँ से निमिया हरि हरवा हरि भैली रे नदी हरि तो चैती कुआरबा मैया हरि दुआरबा ओइली रे अकोली पंचायत के समाज सेवी मुखिया प्रत्याशी मनोज कुमार जी के तरफ से हजारों हजार रुपया का पुरस्कार वाह आशीर्वाद के दरकार रही हाँ जी बार बार बोलवैला से अच्छा फायदा बा कि एक बार में दे के बोलवा लेला काम बा आ हम बार बार पैसा देत रही हाँ जी आ हम नाम बोलत रहेम हाँ ना तो एक बार 1000 दे देम तो हम दो चार बार बोल देम तो सद हो जाई वाह तो कहे के बाका ये भैया अच्छा गाय ज्यादा ना कैसे कहे के बा तो चैते माँ से निमिया हरिया हेतना हम मेहनत करतनी करतानी रउआ सबे शांति बैठल बानी तई मजा नहीं खेते एगो लइका खातिर ताली जोरदार बाजे के चाहिए क्या बात है गुरुजी तो पूरा मेहनत करते बानी बानी यहाँ के संयोजन से हमें जो दो शब्द बोला तानी चरण में बार बार नमन आशीर्वाद के दरकार रही हाँ हाँ दीपक शर्मा जी उपस्थित बानी खैर कोनो बात नहीं के कहे के बा का औरी एक लाइन में और बोला बकरबा से चले के बा प्यार मोहब्बत के दुनिया में हाँ जी कैसे बबुआ कैसे हो तो कैसे के शीतली बयरिया मोहरे
ननदी बजरिया बहे रे नाना रे बजरिया बहे रे नाना रे पुरस्कार वाह कहे के बका वाह वाह हे अरे तो कोने मासे निमिया हरिहरमा भइले रे ननदी